उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो, घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। राज्य म ट्रक अउ बस चालक मन के विरोध प्रदर्शन ल देखते हुए मुख्यमंत्री विष्णुदेव साय वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए जिला के कलेक्टर, एसपी मन ले लीन बैठका। अउ किहिन कि अनाज, सब्जी, दवाई अउ पेट्रोल जइसन जरूरी सामान के कमी कहीं भी नहीं होना चाहिए। देश भर में ट्रक चालक अउ बस चालक मन के हड़ताल अउ प्रदर्शन ला देखत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से प्रदेश के जम्मो जिला के कमिश्नर, कलेक्टर अउ पुलिस महानिरीक्षक समेत वरिष्ठ अधिकारी मन के बैठक लीन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि ट्रक बस चालक मन के हड़ताल या विरोध प्रदर्शन ला देखत आवश्यक वस्तु के आपूर्ति में कोनो भी किस्म के कमी नहीं होन देना चाहिए। उनकर कहना रहिस कि आवश्यक वस्तु के पहुंचाए बर अलग से वाहन के भी व्यवस्था यदि जरूरत होही तो करे जाही। ट्रक चालक मन के देशव्यापी हड़ताल ला देखत सरकार ला अपन अलग व्यवस्था भी करे के स्थिति में तैयार रहना चाहिए। मुख्यमंत्री के कहना रहिस कि यदि कोई स्थिति नियंत्रण से बाहर होही, ओखर बर कलेक्टर अउ एसपी ला जिम्मेदार माने जाही। संग संग जौन व्यक्ति या संस्था या राजनीतिक सामाजिक दल गलत जानकारी फैलाए के कोशिश करत हे, ओकरो खिलाफ ए मामला में कार्रवाई होना चाहिए अउ जनता तक सही जानकारी ही पहुंचना चाहिए। अफवाह फैलाने वाला तत्व मन के खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाए। बैठक म मुख्यमंत्री ह अधिकारी मन ला लगातार स्थिति के ऊपर नजर रखे के निर्देश दीन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। केंद्र सरकार के नवा परिवहन कानून के विरोध म आज रायपुर अउ भिलाई म ट्रक बस चालक मन ह करत हावे विरोध प्रदर्शन। पेट्रोल पंप म लगे हावे लंबा लंबा लाइन। ट्रक और बस चलाने वाला ड्राइवर मन बर सड़क यातायात के नवा कानून लाए के विरोध में आज भी देश भर के ट्रक और बस चालक मन अपन हड़ताल जारी रखिन। प्रदेश के भी अलग-अलग जिला में आज भी पेट्रोल पंप बंद हो गए हे, संगे संग ट्रक और बस नई चले से यात्री मन ला परेशानी होवत हे। बता देन कि केंद्र सरकार ऐसे कानून लाए हे, जेमा ट्रक या बस चालक यदि कोई सामान्य व्यक्ति ला टक्कर मार के भाग जाथे और व्यक्ति के मृत्यु हो जाथे, तो ऐसी स्थिति में ट्रक चालक या बस चालक ला 10 साल के सजा होही और 7 लाख रुपए जुर्माना घलो देना पड़ही। ये कानून के विरोध में बस और ट्रक चालक मन देश भर में हड़ताल करत हें। अइसने भिलाई में घलो आज चक्का जाम होइस, जेकर से यातायात व्यवस्था पूरा ठप हो गे और लोगन मन ला पेट्रोल पंप में लंबा लाइन लगे के बाद भी पेट्रोल नहीं मिलिस। दूसर कोती रायपुर में भी अलग-अलग पेट्रोल पंप में आज सुबह से ही बंद हो गए हे। यहाँ कोई भी दोपहिया, चार पहिया गाड़ी ला पेट्रोल नहीं दे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्य सरकार के मुख्य सचिव समेत जम्मो वरिष्ठ अधिकारी मन ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले भेंट करिन अउ दीन ओला नवा बछर के गाड़ा गाड़ा बधाई। पाछू करीब एक हफ्ता ले राजधानी रायपुर से बाहिर रायगढ़, जशपुर के अलग-अलग कार्यक्रम म शामिल होए के बाद जब ले मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर लौट के आए हे, तब ले उनला नवा बछर के शुभकामना दे बर अलग-अलग संगठन के प्रतिनिधि अउ अधिकारी मन लगातार मुलाकात करत हें। यही कड़ी म आज नवा रायपुर के मंत्रालय स्थित महानदी भवन म मुख्यमंत्री कार्यालय म मुख्य सचिव अमिताभ जैन, पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा, पीसीसीएफ वी श्रीनिवास राव, अपर मुख्य सचिव रेणु पिल्लई, अपर मुख्य सचिव सुब्रत साहू, मनोज पिंगुआ, सचिव कमलप्रीत सिंह, मुख्यमंत्री के सचिव पी दयानंद, सचिव अंकित आनंद, एस भारती दासन समेत दूसर अधिकारी मन मुख्यमंत्री विष्णुदेव साय से मुलाकात करके उनला नवा बछर के शुभकामना दीन। ये मौका म वित्त मंत्री ओपी चौधरी घलो मौजूद रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सीतापुर के नवा नवा विधायक रामकुमार टोप्पो ह आज ग्राम पंचायत अउ दफ्तर अउ बस स्टैंड जइसन कतकोन जगह के करिन हावे निरीक्षण अउ अधिकारी कर्मचारी मन ला दीन हावे साफ सफाई समेत जम्मो व्यवस्था के सुचारू रूप ले काम करे के दिशा निर्देश। सीतापुर के सैनिक विधायक रामकुमार टोप्पो ह अपन चुनाव जीते के बाद लगातार स्थानीय स्थिति में कतको भवन के अचानक निरीक्षण के सिलसिला शुरू कर दे हवय। यही कड़ी म आज सीतापुर नगर पंचायत के अधिकारी कर्मचारी मन के बैठक लीन, संगे संग वार्ड के भी निरीक्षण करिन। ए बेरा म पहरा तालाब के कचरा संग्रहण केंद्र के अवलोकन करिन अउ ग्राम पंचायत म जोन वाटर फिल्टर प्लांट लगाए गे हे, ओकरो अवलोकन करके अधिकारी मन ला वहां साफ सफाई के निर्देश दीन। एखर बाद नवा बस स्टैंड अउ बस स्टैंड के तीर म बने स्लॉटर हाउस के बारे में भी अधिकारी मन से चर्चा करिन। विधायक के निर्देश रहिस हे कि यहाँ जो मटन के बाजार चलत हे, ओला सीतापुर में हटा के नवा स्थिति में संचालित करे जाए। अधिकारी मन ला विधायक ह यहू कहिन कि जौन भी काम कहे गे हे, वो समय सीमा के भीतर में पूरा करके उनला जानकारी दे जाए। नगर पंचायत को, अपने शहर को व्यवस्थित बनाने के लिए हम सभी कदम उठा रहे हैं। आज उसके लिए मैंने निरीक्षण पे निकला था, तो बहुत सारे निर्णय लेने की ज़रूरत है और साफ़ सफाई से लेकर हर चीज़, ताकि आने वाला समय में हमारा शहर जिस हिसाब से आगे बढ़ रहा है, वो व्यवस्थित रहे। ये पॉइंट 2012 का है, जो अभी तक संचालित नहीं हुआ है। तो किस कारण से नहीं हुआ, इसकी जानकारी हमने मांगी है और संबंधित विभाग जल्द से जल्द इसको पूरा कर दे, इसके लिए हम निर्देशित करेंगे। शहर को व्यवस्थित करना है, ताकि हर दुकानें व्यवस्थित रहे। जैसे अगर मांस मटन का दुकानें हैं, उसके लिए निश्चित जगह स्लॉटर हाउस में वहाँ शिफ्ट किए जाएंगे। उसमें जो भी कमियाँ हैं, वो सब सुधारीकरण हो रहा है और शहर को हर चीज़ व्यवस्थित होगा। जो जो कार्य निर्माण हो रहे हैं, वो गुणवत्तापूर्वक काम हो। यहाँ के जो जन हैं, उनको समस्याएं नहीं होनी चाहिए किसी प्रकार का। सैनिक से विधायक बने रामकुमार टोप्पो के कार्यशैली से स्थानीय जनता काफी खुश हे, काबर की जनता ही उनला टिकट दे के मांग करे रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बीजापुर म सुरक्षा बल अउ नक्सली मन के बीच म मुठभेड़ के घटना होए ले ओकर गोली ले 6 महीना के दूध पिया लइका के होइस मौत, संगे संग दू झन अउ होए हवे घायल। बीजापुर जिला म पुलिस, सुरक्षा बल अउ नक्सली मन के मुठभेड़ म कुछ नक्सली मन के घायल होए के समाचार मिले हे। संगे संग एक 6 महीना के बच्ची के मौत होगे अउ ओखर माता अउ दू जवान मन घायल होगे हें। ए संबंध म अतिरिक्त पुलिस अधीक्षक विभव बनकर ह बताइन हे कि सोमवार के शाम करीब 5:30 बजे गंगालूर थाना क्षेत्र के मुतवंडी गांव के जंगल म पुलिस अउ नक्सली मन के बीच में मुठभेड़ होत रहिस हे। दोनों डहार ले गोली चले के बीच म कहीं गांव के एक परिवार के सदस्य मन भी ओमे आ गिन। घेरा में आए के सेती परिवार के एक 6 महीना के बच्ची के तत्काल मौत हो गिस। उहें ओखर मां अउ दू दूसर जवान मन घायल होगे, जेमन ला स्थानीय अस्पताल म इलाज बर भर्ती कराए गे हे। पुलिस के कहना हे कि मुठभेड़ म भैरमगढ़ एरिया कमेटी के सचिव चंदन्ना, ओखर कुछ सदस्य मन घायल होए हें। ए घटना के बाद आसपास के इलाका म तलाशी अभियान ला अउ तेज कर दे गे हे। शाम के 5 बजे जिला बीजापुर के थाना गंगालूर अंतर्गत मुतवेंडी के जंगलों में पुलिस और नक्सली के बीच में मुठभेड़ हुई। इस मुठभेड़ के दौरान दो डीआरजी के जवान जो है वो घायल हुए थे और नक्सलियों के क्रॉस फायरिंग में मुतवेंडी गांव के एक नाबालिग बच्चे की मृत्यु होनी थी एवं उसके माँ की गोली लगने से चोट आने की खबर जो है वो प्राप्त हुई है। पीड़ित परिवार की सहायता हेतु तत्काल से मौके पर अतिरिक्त पुलिस अधीक्षक बीजापुर एवं उनकी टीम जो है वो गई थी और पीड़ित जो महिला जो है उसे उपचार हेतु पुलिस द्वारा अस्पताल भेजा गया है। मुठभेड़ में भैरमगढ़ एरिया कमेटी सचिव चंद्रन्ना एवं उनकी टीम के कुछ सदस्यों के घायल होने की भी सूचना मिली जाती है। आसपास के क्षेत्र में डीआरजी एवं सीआरपीएफ के बल द्वारा सर्चिंग ऑपरेशन किया जा रहा है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा जनपद पंचायत के अध्यक्ष अउ उपाध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाए बर सदस्य मन ह करत हावे तैयारी। 21 सदस्य मन ह चिट्ठी देके वोट कराए के मांग करत हावे। छत्तीसगढ़ म सरकार बदले के बाद अलग-अलग कांग्रेस शासित जनपद, जिला पंचायत अउ नगरीय निकाय में अविश्वास प्रस्ताव लाए के सिलसिला शुरू हो गे हे। यही कड़ी म बेमेतरा जिला के बेमेतरा जनपद पंचायत में 21 सदस्य मन हस्ताक्षर करके प्रशासन ला आवेदन करे हें कि उहां अध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव लाए जाही। संगे संग उपाध्यक्ष के खिलाफ अविश्वास प्रस्ताव बर घलो आवेदन करे गे हे। जैसे कि संकेत मिलत हे, 21 सदस्य मन के हस्ताक्षर होए से जनपद के अध्यक्ष अउ उपाध्यक्ष दोनों ला अपन पद से इस्तीफा दे के स्थिति आ सकत हे। एखर बाद नवा चुनाव म भाजपा शासित समर्थन करने वाला सदस्य मन के बीच में चुनाव होही। एखर बाद नवा अध्यक्ष, उपाध्यक्ष चुने जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश भाजपा के अध्यक्ष बने के बाद दंतेश्वरी मैया के दर्शन करे बर दंतेवाड़ा पहुंचिन किरण देव ह। कार्यकर्ता मन ह भारी गर्मजोशी के साथ करत हावे स्वागत सत्कार। प्रदेश म भाजपा के सरकार बने के बाद जगदलपुर के विधायक किरण देव ला प्रदेश भाजपा के अध्यक्ष के जिम्मेदारी दे गे हे। ये जिम्मेदारी ला ग्रहण करे के बाद आज पहली घांव किरण देव ह दंतेश्वरी मंदिर के दर्शन करे बर दंतेवाड़ा पहुंचिन। ए बेरा म दंतेवाड़ा जिला भाजपा के कार्यकर्ता मन किरण देव के गर्मजोशी के साथ म स्वागत करिन। अपन परिवार के साथ म पहुंचे किरण देव ह प्रदेश के खुशहाली और सुख समृद्धि के कामना लेके मां दंतेश्वरी ले आशीर्वाद प्राप्त करिन। तो माई दंतेश्वरी का आशीर्वाद, उनके श्री चरणों में शीश नवाने के लिए मैं, मेरा परिवार, सभी मित्रगण, यहाँ के सभी कार्यकर्ता, हम सब यहाँ पर आए हुए। तो सामने लोकसभा चुनाव को ध्यान में रखते हुए हमारा लक्ष्य पूरे छत्तीसगढ़ के 11 लोकसभा चुनाव को भारतीय जनता पार्टी जीत के लाने का लक्ष्य रखा है और सभी कार्यकर्ताओं की मेहनत से यहाँ जनता ने जिस तरीके से विधानसभा में आशीर्वाद दिया और जिस तरीके से आदरणीय मोदी जी की गारंटी, मोदी है तो मुमकिन है, सारी योजनाएं उनके नीचे तक धरातल पर, और जनता बेसब्री से इंतजार कर रही है। डबल इंजन की सरकार की हमने बात कही थी, केंद्र की तमाम योजनाएं जो पिछले 5 वर्षों में थम सी गई थी, कांग्रेस की सरकार ने इसको रोक दिया था और अब वो तेज गति से जनता तक उन योजनाओं का लाभ पहुंचेगा। ए बेरा म किरण देव के कहना रहिसे कि मां दंतेश्वरी के आशीर्वाद से प्रदेश भाजपा के अध्यक्ष होए के नाते उनकर जिम्मेदारी यही रही कि 11 में से 11 लोकसभा सीट में पार्टी ला जीत हासिल होवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। वाहन चालक मन बर केंद्र सरकार के बनाए नवा कानून के खिलाफ म खरोरा म घलो चलत हावे धरना प्रदर्शन। दिन भर यात्री मन रहिन हे परेशान। केंद्र सरकार के नया परिवहन कानून के विरोध म आज मालवाहक समेत ट्रक और बस के वाहन चालक मन अपन गाड़ी ला बंद करके चाबी मालिक ला सौंप दिन और हड़ताल पे चले गिन। एखर वजह से खरोरा इलाका में घलो व्यावसायिक गतिविधि बुरी तरह से प्रभावित होए हे। खरोरा से रायपुर, गिधौरी, बलौदाबाजार, भाटापारा, बिलासपुर, तिल्दा, सिमगा जाने वाले सभी यात्री वाहन के संचालन आज पूरी तरह से बंद रहिस हे। एखर सेती यात्री मन ला छोटे वाहन के जरिए अपन यात्रा के गंतव्य तक पहुंचे के व्यवस्था करना पड़िस। हालांकि ऑटो, मेटाडोर के भी बहुत कम संख्या में ही संचालन होवत रहिस हे। एखर सेती सामान के ढुलाई के काम भी प्रभावित होइस। दूसर कोति पेट्रोल पंप में पेट्रोल पंप के टैंकर नहीं आए के सेती भी आम जनता ला पेट्रोल डीजल उपलब्ध कराना पेट्रोल पंप वाला मन बर भी काफी मुश्किल होवत रहिस हे। इही पाय के पेट्रोल पंप में आज बिहिनिया से ही वाहन चालक मन के लंबा लंबा लाइन देखे बर मिलिस हे। ये स्थिति कब तक के बने रही, एखर बारे में पेट्रोल पंप संचालक मन अभी कुछ भी कहे से इनकार करत हें। नियम वापस होना चाहिए। ये काला कानून सही नहीं है ड्राइवर के लिए। ये 10 साल के जेल सजा जो है, इसको नहीं काट सकता ड्राइवर। घर द्वार को कौन देखेगा अपना, परिवार को कौन चलाएगा अगर 10 साल जेल जाएगा ड्राइवर? तो इसमें ड्राइवर का परिवार को चलाने के लिए कौन रहेगा? 10 लाख रुपए ड्राइवर के पास नहीं है जुर्माना देने का। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। नवा साल के खुशी मनाए बर उदयपुर के रामगढ़ के पहाड़ी म पर्यटक मन के लागे हावे खच्चम भीड़। सरगुजा क्षेत्र के नागरिक मन ए दरी नवा साल के खुशहाली मनाए बर उदयपुर इलाका के रामगढ़ पहाड़ी ला चुनिन। इहां पहाड़ी म बहुत प्राचीन रंगशाला बनाए गे हे। हालांकि ये पर्यटन केंद्र में कुछ बुनियादी सुविधा की कमी घलो देखे बर मिलत हे। इहां आने वाला सैलानी मन के कहना हे कि लइका मन ला लेके आए के सेती इहां पर्याप्त सीढ़ी अउ ओमा रेलिंग के व्यवस्था होना चाही। संगे संग पिए के पानी के व्यवस्था भी थोड़े थोड़े दूरिहा म करे जाए तो ये पर्यटन केंद्र ह बड़े पसंद के पर्यटन केंद्र बन सकत हे। हालांकि यहाँ प्रकृति के सुंदरता चारों डहार देखे बर मिलत हे। पहाड़ी, घाटी, हरियाली, जंगल के बीच म रामगढ़ के पहाड़ी एक अच्छा पर्यटन केंद्र हो सकत हे, लेकिन ओखर बर यहाँ कुछ बुनियादी सुविधा पहुँचाए के जरूरत हे। इस संबंध में स्थानीय लोगन मन के सुझाव हे कि छत्तीसगढ़ सरकार के पर्यटन विभाग ला रामगढ़ उदयपुर क्षेत्र ला बड़े पर्यटन केंद्र के रूप में विकसित करे बर जल्दी से जल्दी प्रयास करना चाहिए। पर्यटन स्थल में तो फर्स्ट बार अभी आया, वो मैं देख रहा हूँ। बाकी ऊपर राम मंदिर काफ़ी कुछ अच्छा है। और आज के दिन नया साल का फर्स्ट दिन है, इससे अपन दर्शन करके शुरुआत करने का लोग भी आ रहे हैं। जी। उसी सिलसिले में हम भी आए थे, भगवान का दर्शन करके नया दिन, नया साल का शुरुआत करने को भी। हम लोग रामगढ़ घूमने आए हैं। मैं नहीं जानती हूँ, पहली बार हम लोग घूमने आए हैं। अच्छा लग रहा है यहाँ आके। जी। उधर ऊपर में गए थे, राम लक्ष्मण जानकी के मंदिर देखे, है ना? जंगल पर फिर यहाँ आए हैं, फिर रामचंद्र जी का मूर्ति देख रहे हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक मोला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सबो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान। दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए। बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।